मतलब तैं बहुत बढ़िया गाय जानथस, इंडियन आइडल में घला गाना गाय हस। अरे, मैं बचपन से गायक हूँ। हाँ? मैं जब पैदा होंव ना, हाँ। तो मोर माँ बाप मन ना कहिन के मैं रोंव ना, एकदम सुरीली आवाज में। हाँ। अउ मोर माँ बाप मन कहिन के जइसे मैं पैदा होंव तो मोर सुरीली आवाज ल सुन के एकदम सोनू निगम के दूसरा रूप ए कहिके। हाँ। जाने ना? हाँ। अउ मोर आवाज हे एकदम शानदार हे। हाँ। एकदम सुरीला। हाँ। सुनबे का? ले ना, सुना दे। तोरे ददा ह मर गे टूरी रे, तोरे दाई ह रोवथे रथिया ना, तोरे ददा बजावथे डमरू रे टूरी, तोरे दाई ह नाचथे घुंघरू ना। अरे, ये कहाँ गे? अतेक सुंदर सुरीला आवाज ल सुन के कइसे भागही? हाँ? कुछु काम बुता होही तेकरे नाम से गिस होही। Oh no! अरे यार, सुन तो, सुन तो, सुन तो। हाँ यार। सुन ना। हाँ। मैं अभी गंगाराम ला मोर एकदम सुरीला आवाज ला सुनाएंव। हाँ, हाँ। कइसे बरे तो मैं आँखी ल जइसे खोलेंव ना, मैं जब भी गाथंव ना, तो आँखी ल मूंद के गाथंव। हाँ, हाँ। अउ जइसे आँखी ल मैं खोलेंव ना, गायब। पता नहीं काम वाम रहिस होही तेकर, नहीं तो मोर सुरीला आवाज ला सुन के आदमी बइठथे, भागे नहीं। हाँ। मैं इंडियन आइडल में गे रहेंव ना, हाँ। तो मैं अतका बढ़िया गाएंव, हाँ? कि ना मैं जइसे मैं खोलेंव ना अपन आँखी ला, हाँ हो, हाँ। तो जतका जज मन गायब गा। तब मैं देखथंव तो अरे साला अतके सुरीला आवाज ला देख के कइसे गायब हो गे कहिके मैं सोच में पड़ गेंव। हाँ, हाँ। यानी कि मोर सुरीला आवाज ला सुनिस ना, तो एकदम मदहोश हो गे बेचारा मन अंदर में, मैं देखे नहीं पाएंव, लेकिन भाग गे समझेंव मैं। हाँ। लेकिन गिर गे रहिन ओ मन नीचे में। हाँ? अतका बढ़िया मोर गाना हे एकदम सुरीला। ले नहीं यार, मोला सुना दे। तोरे ददा ह मर गे टूरी रे, तोरे दाई ह रोवथे रथिया ना, तोरे ददा बजावथे डमरू रे टूरी, तोरे दाई ह नाचथे रथिया ना। एक नंबर अउ लगे। एक घौ गा के बता। तोरे ददा ह मर गे टूरी रे, तोरे दाई ह रोवथे रथिया ना, तोरे ददा बजावथे डमरू रे टूरी, तोरे दाई ह नाचथे घुंघरू ना। ये कहाँ गे मोर अतके सुरीला आवाज ला सुन के गा? पता नहीं एकर कुछ काम आगे काय? दिखबे नहीं करत हे। मोर अतके सुरीला आवाज ला सुन के थोड़ी भागतिस गे। हाँ? पता नहीं अब कुछ काम होही बेचारा के। चला फिर। हाय तोर ददा ह मर गे तोर। A few moments later. अरे यार गंगाराम, वो बिसुरहा फिर ओ दे आ गे यार। कइसे करी त? भाग ये करा ले। अरे ओमन कइसे भागत हे मोला देख के? कुछ काम होही गा, नहीं तो मोला काबर देख के भागतिस। मोर तो आवाज ले सुने मरत रथे आदमी मन, मैं अतके बढ़िया गाथंव, एकदम मस्त। हाँ?